सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, नेपाः देशय् च्वनाच्वंपिं, अले नेपाः देशं पिने च्वनाच्वंपिं सकसितं नं ज्वजलपा, जय मसीह, नमस्कार दु। थौं नं जि छिकपिन्थाय् न्ह्यःने नेपाल भाषा परमेश्वरया वचन ज्वना वयाच्वनागु दु। झीसं वंगु भिडियोलय् स्वयागु दु, छिकपिन्सं स्वयादिल जुइ। गुड फ्राइडे, असल शुक्रबार व भिंगु शुक्रबार छु खः धकाः छिकपिन्सं पक्का हे स्वयादीगु दु। अले जिं छिकपिन्त धयाच्वनागु थ्व हे खँ खः। हाकनं थौं नं जिं छिकपिन्थाय् न्ह्यःने थ्व भिंगु शुक्रबार खुन्हु जूगु घटनायात छुं छकूचा धायेत्यना। येशू प्रभु थ्व संसारय् झायाः फुक्क खँ यानादिल वय्कलं। सारा संसारय् मनूतय्त उद्धार यानादिल, सेवा यानादिल। मनूतय्गु जीवनय् ततःधंगु ज्या, अजू अजू चायापुगु ज्या वय्कलं यानादिल। अले उलि जक मखु, उलि याये धुंकाःसां नं वय्कलं मनूतय्त नके त्वंकेनिसें सारा संसार फुक्क चिज यानादिल। वय्कः थ्व संसारय् मनूतय्गु निंतिं झायादीगु खः। अले वय्कलं उलि जक मखु, सारा संसारय् च्वंपिं मनूत, आशा मदय्का च्वनाच्वंपिं, नुगः मछिंका च्वनाच्वंपिं, अले तसकं निराश जुयाच्वंपिनिगु निंतिं उत्साह, शान्ति बीगु निंतिं, अले उलि जक मखु, थ्व संसारय् ला वय्कलं उत्साह, शान्ति, आनन्द ला बीगु हे जुल। तर उलि जक मजुसे वय्कलं थ्व संसारं बिदा जुयावने धुंकाः, थ्व संसारं झीपिं सिनावने धुंकाः गन वनेगु लय्? गुथाय् वनेगु लय्? धइगु लँ नं वय्कलं चाय्कादिल। अले व हे लँ चाय्कादीगु दिं झीसं स्वयेत्यनागु दु। शुक्रबारया दिं खुन्हु वय्कःयात क्रूसय् नके तानाः स्यात। थन मर्कूसया सफुती झीसं थ्व धर्मशास्त्र बाइबल, जिं थ्व नेपाल भाषा बाइबल छिकपिन्थाय् न्ह्यःने ब्वनाः न्यंकेत्यनागु दु। थ्व बाइबल निब्व दु, जिं न्हापा नं धाये धुन। पुलांगु नियमया छगू ब्व धाःसा, अले थ्व न्हूगु नियमया छगू ब्व, निगू ब्व दु। थ्व निगू ब्वय् थन झीसं सीके फु कि थ्व मर्कूस धाःगु भिंगु खँया सफुती झीसं थन 15गू अध्यायलय् थथे च्वयातःगु खंके फु। येशूयात क्रूसय् यख्खाःगु। कुरेनी वःम्ह अलेक्जेन्डर व रूफसया अबु सिमोनयात इमिसं लँय् नापलात। अले इमिसं वयात कर कर यानाः येशूयागु क्रूस घ्वबीकल। थुकथं इमिसं वय्कःयात गलगथा धाःगु थासय् हल। गलगथायागु अर्थ खप्परे धाःगु थाय् खः। अन थ्यंकाः इमिसं वय्कःयात स्याःमचाइगु मूर्र वासः ल्वाकछ्यानातःगु दाखमद्य त्वंकेत बिल। वय्कलं व त्वनामदी। थथे वय्कःयात क्रूसय् यख्खानाबिल। अले चिट्ठा तयाः इमिसं वय्कःयागु वसः इनाकाल। वय्कःयात क्रूसय् यख्खाःबलय् सुथसिया 9 बजे जुल। वय्कःयात पाः यानाः थथे च्वयाः क्रूसय् तानाबिल, "यहूदीतय् जुजु।" उबलय् हे इमिसं वय्कःयागु जवंखवं निम्ह दाखुँतय्त नं यख्खानाबिल। थुकथं धर्मशास्त्रय् च्वयातःगु खँ पूवन, "वय्कःयात अपराधीत लिसे ल्याःखात।" व लँय् जूपिं फुक्कसिनं छ्यं क्वात्तु क्वानाः वय्कःयात गिजय् यानाः थथे धाल, "देगः थुनाः स्वन्हु हे दने फु धाःम्ह छ हे मखु ला? आः क्रूसं क्वहां वयाः थःत बचय् याये फु ला?" अथे हे तःधंपिं पुजाहारीतय्सं नं शास्त्रीत लिसे थथे खँ ल्हानाः वय्कःयात गिजय् यात, "वं मेपिन्त ला बचय् यात, थःत धाःसा बचय् याये मफुत। इस्राएलीतय् जुजु, अले मुक्ति बीम्ह ख्रीष्ट खः धयागु जूसा क्रूसं क्वहां वयाः क्यँ, अले जिमिसं विश्वास याये।" वय्कः नाप क्रूसय् यख्खानातःपिन्सं नं वय्कःयात गिजय् यात। तसकं हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थन झीसं छगू घटना, येशू प्रभु थ्व संसारय् झायादीगु इलय् वय्‌कलं यानादीगु, वय्‌कलं थःगु जीवन लःल्हानादीगु सारा संसारया निंतिं स्वयादिसँ, वय्‌कःयात गुकथं गिजय् यात। वय्‌कलं छु व सिपाइँतय्‌त छथुं मदय्‌का छ्वये मफु ला? फुगु खः। अय्‌नं वय्‌कलं अथे यानामदी, छाय्‌धाःसा वय्‌कः परमेश्वर खः। तसकं दया माया दुम्ह, तसकं क्वमिलुम्ह, सुयातं स्याःबचं छुं छसः हे धाइ मखुम्ह। तर वय्‌कः प्रभु सारा संसारया निंतिं थ्व संसारय् झायादीगु खः। थ्व शुक्रबार खुन्हु जूगु दिं खः। थ्व दिं भिंगु शुक्रबार गुकथं जुल धाःसा, सारा संसारया निंतिं उद्धार व मुक्तिया लँ चाय्‌कादीगु लागि भिं जूगु खः। सारा संसारयागु भिं यानादीगु लागि भिं जूगु खः। छाय्‌धाःसा थः सिनाः सारा संसारया फुक्क पाप थःम्हं क्वबियादिल। यदि झीसं वय्‌कःयात दुनुगलंनिसें विश्वास यात, अले झीगु थःगु पापं लिसिल धाःसा, वय्‌कलं झीगु फुक्क पापत क्षमा यानाः वय्‌कलं झीगु फुक्क पापत कयादी, अले झीत शुद्ध व पवित्र यानादी, वय्‌कलं स्वर्गय् वनेगु लँ चाय्‌कादी। थन आः हानं झीसं मेगु खँ खंके फु। अबलय् न्हिनय् 12 बजेनिसें 3 बजे तक सारा संसारय् हे खिउँसे च्वनावन। 3 बजेपाखे येशू थथे धकाः तःसलं हाला हल, "इलोई, इलोई, लामा सबक्थनी?" थुकिया अर्थ, "जिमि परमेश्वर, जिमि परमेश्वर, छिं जितः छाय् त्वःतादिया?" स्वयादिसँ, शुक्रबार खुन्हु दिं, शुक्रबारया भिं दिं प्रभु येशू ख्रीष्टं परमेश्वर बाःयाके प्रार्थना यानादिल। उथें तुं थ्व न्यनाः अन दनाच्वंपिं मनूतय्‌सं थथे धाल, "वं ला एलियायात सःताच्वन।" छम्हय्‌सिनं कापः हिनातःगु कथि कयाः ब्वाँय् वनाः पाउँसे च्वंगु दाखमद्य थुना हल, अले वय्‌कःया म्हुतुइ ल्वसुका बिल। अले वं धाल, "स्वये, एलिया वयाः वयात क्वकया हइ ला?" येशू छकः तसकं हालादिल, अले प्राण त्वःतादिल। अबलय् हे देगलय् च्वंगु पर्दा च्वंनिसें क्वय् थ्यंक निकू दलाः गुनावन। स्वयादिसँ, येशू ख्रीष्टं थःगु प्राण त्वःतादिल। थ्व हे प्राण वय्‌कलं त्वःतादीगु कारणं यानाः, थ्व हे प्राण वय्‌कलं थःगु हे प्राण बियादीगु कारणं यानाः आः सारा संसारया निंतिं छगू आशा दत। सारा संसारया निंतिं छगू न्हूगु लँ दत। व हे लँपुइ झीपिं जुल धाःसा धात्थें झीत शान्ति, आनन्द, अले स्वर्गय् वनेगु लँ दइगु खः। थथे वय्‌कः सीगु खनाः न्ह्यःनिसें दनाः वय्‌कःयात स्वयाच्वंम्ह छम्ह कप्तानं धाल, "धात्थें हे व ला परमेश्वरया काय् खः।" मिसातय्‌सं नं तापाकं स्वयाच्वंगु दु। इपिं मध्ये मरियम मग्दलिनी, चिधीम्ह काय् याकूब व योसेफया मां मरियम व सलोमीपिं नं खः। थुपिं येशू गालीलय् दीबलय् वय्‌कः नाप जुयाः वय्‌कःयात ग्वाहालि याःपिं मिसात खः। वय्‌कः नाप यरूशलेमय् वःपिं मेपिं यक्व मिसात नं अन स्वयाच्वंगु दु। विश्रामबार खुन्हु अथवा विश्रामबार छन्हु न्ह्यः विश्रामबारयात माःगु ज्वरय् यायेगु दिं बहनी मजूनिबलय् अरिमथिया धाःगु थासय् च्वंम्ह योसेफ पिलातसयाथाय् वन। थ्व फुक्कसिनं हनातःम्ह सभाय् च्वंम्ह सल्लाह बीम्ह मनू खः। थ्व नं परमेश्वरयागु राज्य वइतिनि धकाः आशा यानाच्वंम्ह खः। अबलय् वं मग्यासे पिलातसयाथाय् वनाः येशूयागु सीम्ह फ्वं वन। येशू सी धुंकल धयागु खँ न्यनाः पिलातस छक्क जुल। वं कप्तानयात सःताः सी धुंकूगु खः ला कि मखु धकाः न्यन। कप्तानं सी धुंकल धकाः धाःगुलिं योसेफयात सीम्ह यंके धकाः धाल। अले वं भिंगु सुति कापः न्याना हयाः सीम्ह येशूयात क्वकयाः कापतं हिनाबिल। अले पहाड ह्वखनाः दय्कातःगु चिहानय् यंकाः तयाबिल। थुलि यानाः छगः तःग्वःगु ल्वहं गुलु तुइकाः चिहानया प्वाः तिनाबिल। मरियम मग्दलिनी व योसेफया मां मरियमं थथे सीम्ह तःगु स्वयाच्वंगु, स्वयानातुं च्वन। सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थन स्वयादिसँ, छम्ह कप्तान येशूयात विश्वास मयाःनिम्ह खः, अय्नं वं येशूया सीम्ह चिहानय् यंकेगु लागि फ्वं वन। उइत नं छगू विश्वास दुगु खः, उइत नं छगू आशा दुगु खः। येशू प्रभु झाइतिनि धयागु आशा यानाच्वंम्ह मनू नं कप्तान जुयाच्वन। अय्जूगु निंतिं म्हिगः शुक्रबारया दिं खुन्हु येशू क्रूसय् सिनादिल। व हे सिनादीगु कारणं यानाः सारा संसारया मनूतय्गु निंतिं उद्धारया लँ चाय्कादिल। सारा संसारया मनूतय्गु निंतिं छगू आशा दत। निराश जुयाच्वंपिं, दुःखय् लानाच्वंपिं, कष्टय् लानाच्वंपिं सकलें मनूतय्गु निंतिं वय्कः छम्ह आशा जुयाः थ्व संसारय् झायादिल। अय्जूगु निंतिं धर्मशास्त्र पूवनेमाः धकाः धर्मशास्त्रय् च्वयातःगु दु। धर्मशास्त्र पूवन, वय्कलं थःगु प्राण त्वःतादिल, वय्कःयात क्रूसय् यख्खानाः स्यात। थौंकन्हय् मनूतय्सं धयाच्वनी, व क्रूसय् यख्खानाः स्यूम्ह येशू सु खः? व ला झी थः मनू मखु, व ला करःपिं खः, व ला झीथाय् देशय् च्वंम्ह नं मखु, व द्यः नं मखु, व ईश्वर मखु धकाः मनूतय्सं धाये फु। तर धर्मशास्त्र छिसं बांलाक थुइकल धाःसा संसारय् दकलय् न्हापां छापय् जू बाइबल धर्मशास्त्र। प्रिन्टिङ प्रेसय् दकलय् न्हापां छापय् जू सफूया नां बाइबल खः। आः स्वयादिसँ, विश्वय् दकलय् अप्वः छापय् जुइगु सफूया नां बाइबल। आः झीसं नेपाल भाषां नं थ्व बाइबल छापय् याये धुन। सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त थ्व जिं इनाप यानाच्वना। येशू प्रभुयात म्हसीकादिसँ। वय्कः झी सकसिया निंतिं नं झायादी खः। नेवाःतय्गु निंतिं, नेवाः मखुपिनिगु निंतिं, फुक्क जातितय्गु निंतिं, संसारय् च्वंपिं सकलें मनूतय्गु निंतिं वय्कः थ्व संसारय् झायादीगु खः। अले वय्कलं थःगु प्राण क्रूसय् बियादिल। थःगु बहुमूल्य हि, तसकं मू वंगु हि वय्कलं हाय्कादिल। अले व हे हिं झी सकलें मनूतय्गु पापत क्षमा जुल। आः स्वयादिसँ, शुक्रबार खुन्हु दिं खुन्हु वय्कःयात क्रूसय् स्यानादिल। क्रूसय् वय्कः सिनादिल। क्रूसय् वय्कः थःगु प्राण बियादिल सारा मनूतय्गु निंतिं। धायेबलय् आः थौं शनिबारया दिं, शनिबारया दिं, विश्रामबार खुन्हुया बारे छुं छकूचा थन हानं स्वयेत्यनागु दु। विश्रामबार वने धुंकाः मरियम मग्दलिनी, याकूबया मां मरियम व मग्दलिनीपिं मिलय् जुयाः सीम्हय् इलय्त वासः न्याना वन। आइतबार खुन्हु सुथ न्हापां निभाः त्वय्वं इपिं चिहानय् स्वः वन। इपिं लँय् थथे हाहां वन, प्वाः तिनातःगु ल्वहं सुनां चीका बीगु जुइ? थथे हाहां इमिसं उखेपाखे थस्वःबलय् तःग्वःगु ल्वहं चीकातःगु खन। चिहानय् दुहां वनाः स्वःबलय् अन तुयुगु वसतं पुनाच्वंम्ह मनू छम्ह जवपाखे दनाच्वंगु खनाः इपिं अजू चाल। वं इमित धाल, ग्याये मते, छिपिं क्रूसय् यख्खानातःम्ह नासरतयाम्ह येशूयात स्वयाच्वंगु मखु ला? वय्कः ला थन मदी। वय्कः म्वाना वये धुंकल। स्व, थ्व हे थासय् मखु ला इमिसं वय्कःयागु सीम्ह तयातःगु? आः वनाः छिमिसं चेलातय्त व पत्रुसयात थथे धयाब्यु, वय्कः छिपिं स्वयाः न्हापा गालीलय् थ्यंकादी। वय्कलं धयादी थें इमिसं वय्कःयात अन हे खनी। थ्व न्यनेवं इपिं ग्यानाः व अजू चायाः चिहानं बिस्युं वन। थ्व खँ इमिसं सुयातं मकं, छाय्धाःसा इपिं तसकं ग्यात। येशू सिनाः हानं म्वाना झाये धुंकाः आइतबार सुथ न्हापां मरियम मग्दलिनीयाथाय् खनेदत। वय्कलं थ्व हे मरियमयागु म्ह न्हय्म्ह भूततय्त पितिना छ्वयादीगु खः। वं वनाः नुगः मछिंकाः स्वयाच्वंपिं येशूया चेलातय्त थ्व खँ कन। म्वाना झाःम्ह येशूयात वं खन धकाः धाःगु खँय् इमिसं विश्वास मयाः। थनं लिपा इपिं मध्ये निम्ह चेला गामय् वनाच्वंबलय् वय्कः मेगु हे रूप कयाः इमिगु न्ह्यःने खनेदय्कः झाल। इमिसं नं वया मेपिं चेलातय्त थ्व खँ कन। थुमिगु खँय् नं इमिसं विश्वास मयाः। लिपा 11म्ह चेलातय् नयाच्वंबलय् येशू इमिथाय् खनेदय्‌कः झायाः इमिसं विश्वास मयाःगु व इमिगु नुगः छाःगुलिं ब्वःबियादिल, छाय्‌धाःसा वय्‌कः म्वाना झाये धुंकाः वय्‌कःयात खंपिन्सं धाः वःगु खँय् इमिसं विश्वास मयाः। अले इमित धयादिल, सारा संसारय् वनाः छिमिसं फुक्क मनूतय्‌त भिंगु खँ न्यंकि। विश्वास यानाः बप्तिस्मा काःम्ह बचय् जुइ, विश्वास मयाःपिं दोषी ठहरय् जुइ। जितः विश्वास याःपिन्के थ्व चिं दइ, जिगु नामं इमिसं भूततय्‌त पितिना छ्वइ, न्हूगु न्हूगु भाषां नवाइ, सर्पयात ज्वनी, छुं जुयाः बिख हे त्वंसां इपिं सी मखु। उसाँय् मदुपिनिगु छेनय् ल्हाः तयाः ल्वय् लाय्‌का बी। थथे इपिं नाप खँ ल्हाये धुंकाः प्रभु येशूयात स्वर्गय् थत यंकल। अले वय्‌कः परमेश्वरयागु जवय् च्वनादिल। लिपा चेलातय्‌सं फुक्कभनं वनाः भिंगु खँ न्यंका जुल। प्रभु थः नं इपिं नाप जुयाः इमिगु ज्याय् ग्वाहालि यानादिल। अजू चायापुगु चिं क्यनाः इमिसं न्यंका जूगु खँयागु दसि बियादिल। आमेन। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, आः हानं छकः जिं छिकपिन्त इनाप यानाच्वना। शुक्रबार खुन्हु दिं प्रभु येशू ख्रीष्ट सिनादिल। शनिबार खुन्हु दिं वय्‌कः विश्राम कयादिल। आः आइतबार खुन्हु दिं हाकनं वय्‌कः सीपाखें म्वाना झायादिल। गुकियात बौरी उठे जुइगु, पुनरुत्थान, थीथी कथंया खँग्वःत छ्यलातःगु झीसं खंके फु। आइतबार खुन्हु दिनय् नेपालय् नं थीथी कथं ईस्टरया नखः हना वयाच्वंगु दु। वय्‌कः सी म्वाना झाःगु खँयात हे ईस्टर धकाः धयाहःगु खः, छाय्‌धाःसा वय्‌कलं थ्व संसारय् झायाः थः सीपाखें हाकनं म्वाना झायादियाः सकसियां खंक स्वर्गय् थाहां झायादीगु खः। आः जिं छिकपिन्त थ्व हे इनाप यानाच्वनागु दु। सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, छिकपिन्सं थौं न्यनादीगु थ्व वचन जिं मर्कूसया भिंगु सफूपाखें 15गू अध्याय व 16गू अध्याय ब्वनागु खः। छिकपिन्सं नं थःगु छेँय् थ्व नेपाल भाषाया बाइबल दःसा बांलाक ब्वनाः छिकपिन्सं थुइकादिसँ। येशू प्रभु सु खः धकाः म्हसीकादिसँ। येशू प्रभुं छु छु यानादिल, व खँ नं छिकपिन्सं सीकादिसँ। थ्व संसारय् झीसं फुक्क झीगु चिजत थःगु धकाः झीसं नाला काइ। थ्व संसारं छन्हु झीसं फुक्कं चिजत त्वःता वने मानि। झीसं छु ज्वनावनी? छुं हे ज्वनावने फइ मखु। अय्‌जूगु निंतिं झीसं थ्व संसारं बिदा जुयावने धुंकाः झीत दइगु धइगु हे न्याय आसनय् वनीबलय्, झीत न्याय यायेबलय् झीपिं चाहिँ खःथाय् लायेमाः, भिंथाय् लायेमाः, मखुथाय् मलायेमाः। अले प्रभु येशू ख्रीष्टं थ्व हे लँ चाय्‌कादिल, सुनां सुनां वय्‌कःयात विश्वास याना याइ, इपिं फुक्कं वय्‌कःयाथाय् थ्यनी। शुक्रबार खुन्हु वय्‌कः सिनादिल, विश्रामबार खुन्हु अथवा शनिबार खुन्हु वय्‌कः विश्राम कयादिल धायेबलय् आइतबार खुन्हु वय्‌कः हाकनं सीपाखें म्वाना झायादिल। सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, नेपाः देशय् च्वंपिं, नेपाः देशं पिने च्वनाच्वंपिं सकसितं नं जिं इनाप यानाच्वना। थ्व ईस्टरया व गुड फ्राइडेया लसताय् छिकपिं सकसितं नं जिगु दुनुगलंनिसें पास्टर प्रेमकृष्ण महर्जनपाखें यक्व यक्व भिंतुना बियाच्वना। नेवाः इसाई साहित्य केन्द्रयापाखें नं छिकपिं सकसितं नं दुनुगलंनिसें यक्व यक्व भिंतुना बियाच्वना। अय्‌जुयाः आः हाकनं छकः सकसितं इनाप यानाच्वना। सुनां प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास याये धुंकल, छिकपिं धिसिलाक च्वनादिसँ। छिकपिन्सं प्रभुयात क्वात्तुक विश्वास यानादिसँ। अले छिकपिन्के दुगु विश्वासयात तंका छ्वयादी मते। निराश जुयादी मते। पंगःत यक्व वइ, समस्यात यक्व वइ, उकियात चीका छ्वयेगु निंतिं प्रभुयाके प्रार्थना यानादिसँ। प्रभु नाप प्रार्थना यायेगु हे झीगु निंतिं मदय्‌कं मगाःगु खँ खः। अय्‌जूगुलिं आः हानं छकः जिं छिकपिन्त इनाप यासें थौंयागु थ्व वचन थन हे क्वचाय्‌के त्यनागु दु। आः वइगु दिंलय्, आः वइगु वालय् जिं छिकपिन्त हाकनं हाकनं नेपाल भाषाया वचनत ब्वना न्यंकेगु कुतः याये। आः थौं गु खः थ्व मर्कूसया सफूपाखें थ्व गुड फ्राइडे, ईस्टरया बारे जिं छिकपिन्त धयागु दु। अय्‌जूगु निंतिं हाकनं छकः थ्व नेपाः देशय्, नेपाः देशं पिने च्वंपिं सकसिया निंतिं थ्व ईस्टरयागु लसताय् यक्व यक्व भिंतुना बिसें थ्व फुक्कं खँ थौं हे क्वचाय्‌काः प्रभुं छिकपिन्त आशिष बियादीमा। सुभाय्, ज्वजलपा, जय मसीह।